हो, धन्यवाद आप मन ला कि आप मन के सेती ये सब चीज हो पाइस हे। जय जोहार संगवारी हो। जय जोहार संगवारी हो, कैसे आप मन? उम्मीद करत हन कि आप मन स्वस्थ हो, मस्त हो। तो बड़े दिन बाद हम दोनों कोई नजर आवत हन व्लॉग में। तो बोल। तो संगवारी हो, आप मन 5000 सब्सक्राइबर कर दे हो, ओकर लिए बहुत बहुत दिल से धन्यवाद। तो संगवारी हो, हमला यकीन नहीं रहिस हे कि अतका जल्दी 5000 सब्सक्राइबर पूरा हो जाही। मतलब ऐसे तो रहिस हे कि करना है अतना कन ऐसे करके, लेकिन एकदम यकीन नहीं रहिस कि एकदम हो ही जाही 5000 सब्सक्राइबर पूरा ऐसे करके। तो फाइनली हो चुके 5000 सब्सक्राइबर पूरा। तो आप मन हा बहुत दिन से इंतजार करत हो कि कब एमन हा सेलिब्रेशन ला दिखाही ऐसे करके, तो हमन आज दिखाबो संगवारी हो अपन 5000 सब्सक्राइबर के सेलिब्रेशन ला। 1000 होय रहिस त करबो कहिके सोचे रहेन, लेकिन हमर मन के तबियत खराब रहिस, तहन हमन नहीं कर पाए। तहन वैसने सोचत सोचत गए, तो 5000 में करबो ऐसे करके सोचे हन, तो एदे करबो संगवारी हो। लेकिन थोड़ा से लेट कर देव 5000 ला करे बर, काबर कि बीच में एकदम तेजी से होवत रहिस है ना। हाँ, अभी रुक रुक के होवत संगवारी हो। हाँ, तो आप मन हा साथ देवा। तो संगवारी हो, अभी ब्लाउज सिलवाए बर जावत हन, त फिर आप मन ये वाला ब्लाउज ला तो जानते हो, सब अब्बड़ पसंद करिस हवय ये वाला ब्लाउज के डिजाइन ला। ये फ्रिल टाइप के हवय, देख सकत हो ये दे। त ये डिजाइन हा ये इंसान ला पसंद नहीं है, ओकर सेती ये साड़ी ला मोला पहिनन नहीं देवय। त ये वाले एकर अस्तीन ला ना संगवारी हो, मेहा कटवा के दूसरा बनवाहूँ, काबर के एला पसंद नहीं आता, साड़ी ल पहिनन नहीं देता, कोई मतलब के नहीं है तेकर नाम से। अउ चार ठो ब्लाउज हेवय, नी जगह ले दिखा देत हूँ, ये दे चारों ला सिलवाहूँ, काबर के वो टाइम नहीं लेवत रहिसे, बहुत अकन ब्लाउज आ गइसे करके, तो अभी खाली हेवय ना, तो अभी देहूँ तो जल्दी से सिल के दे दिही। तो फिर मैं जावत हवँ, ज़्यादा देरी ना करते हुए, दिवाली के बाद आबे के रहिस त, त एमन ला लेगत हवँ, सिलवाहूँ। तहन आप मन ला कुछ नया डिजाइन देखे ले मिलही। ओकर बाद में संगवारी हो, मैं है ना ब्लाउज के कलेक्शन शेयर करहूँ आप मन से। तो चलो व्लॉग में बने रहो। जेन सब्सक्राइब नहीं करे तेन जल्दी से सब्सक्राइब कर लो वीडियो ला, और चैनल ला सब्सक्राइब कर दो और वीडियो ला लाइक करो। चलो संगवारी हो, मिलथन बाद में। आप मन ह वीडियो जल्दी जल्दी शेयर करो संगवारी हो, और लाइक करे करो, तो जतके जल्दी हो सके ओतके जल्दी कहूँ 10,000 सब्सक्राइब करहू। तब मैं सब्सक्राइबर हो जाही। सब्सक्राइबर अगर हो जाही 10,000, जतके जल्दी ओतके जल्दी मैं श्रेया ला मैं हा सरप्राइज दूहूँ, कुछ ना कुछ तो दूहूँ, मैं सोचे हूँ संगवारी हो। तो आप मन जल्दी करो, का सरप्राइज है तेला मैं आगे वीडियो में बताहूँ संगवारी हो। तो अभी मैं हा ओला गुप्त रखत हूँ, जल्दी कर दो 10,000 सब्सक्राइबर। संगवारी हो, इती पास में ही दीदी मन के घर हे, त आ गेन हमन ह बैठे बर। और जगह बाबू हे, जगह बेबी हे बे। अउ स्कूल चालू हो गए? हाँ, हो गए। हाँ। हो गई गाड़ी। हे, ये, ये, ये। हाय गाइस, बोल तो चल। नहीं बोले। नहीं बोला? नहीं आवे बोलू? बोले ले नहीं आवे? ई, स्माइल कर दे चा। स्माइल नहीं करने आता? तीत का है तीत? नोज का है नोज? पापा। बाबू। पापा। चुंदी कहाँ है? चुंदी, चुंदी। आईज का है आईज? आईज। आँखी का है आँखी? आँखी। नाकू, नाकू, नाक का है नाक? दांत का है दांत? अउ कान कहाँ है? कान बाबू के। अउ हाथ कहाँ है? हाथ, हाथ कहाँ है बाबू? हाँ। अउ उंगली, अउ उंगली कहाँ है? उंगली, उंगली। ये वेरी गुड। अउ गाल कहाँ है? गाल, गाल, गाल। एती गाल। बाल कहाँ है? बाल। वो बाल है बाबू। क्या खा रही है? हाँ, मिर्ची। सस्ता में था, 20 रुपए किलो इसमें दे। हाँ, दे 20 के। सब्जी आए संगवारी हो, देख सकत हो। कोचिया रेट बतावत हे। ये शिमला मिर्च ल कहाँ लाए? तुम्हार दिमाग खराब हो जाथे एकर देखे ले। अरे यार, टेस्ट बिगाड़थे पूरा सब्जी के। ये मटर क्या खा रही है? मटर। मटर खा रही है। अब बाल कहाँ है? बाल। बैगन, बैगन बोलो। बड़े पापा के बाल कहाँ है सिया? चल बता, छू बड़े पापा के बाल है ये। ओकर ला बताना, बड़े पापा के ला बताना। इधर ला दो। बाल कहाँ है बड़े पापा का बाल? बाल, बाल। बाल, ये दे। मटर खा ले, मटर। 60, 70, 100। त संगवारी हो, अभी शाम हो चुके हे अउ मैं हा चाय पिए बर ऊपर आ चुके हूँ। ये रहा मोर चाय अउ धान ह ए जगह रखा हे बे, अउ धान आने वाला है, कटने वाला है, एक दो दिन में कट जाही, तहान अउ धान आही संगवारी हो। तो एती तो ठंड चालू नहीं होए अभी, अउ आपके तरफ होए कि नहीं, कमेंट करके जरूर से बताहू। अभी तो बदली ही छाए हे बे, तेकर नाम से ठंडी नहीं है, ये तो एकदम धड़ाकेदार ठंडी रहितिस ए दरी। तो अउ आप मन दिवाली कैसे मनाए हो, कमेंट करके जरूर से बताहू संगवारी हो। तो चलो मिलथन बाद में। संगवारी हो, ए जगह केक आ चुके हे अउ चॉकलेट। ऐसे मत डालो भैया। संगवारी हो, आप मन बहुत टाइम से इंतजार करत रहे हो कि कब सेलिब्रेशन करहूँ कहिके, सेलिब्रेट करहूँ कहिके, 5000 सब्सक्राइबर पूरा होगे तेकर, तो हमन ह आज करत हन फाइनली। हाँ। तो आप मन ला केक ला दिखावत हूँ, कैसना हे तेला। ये रहा केक संगवारी हो, एला मैं बनाए रहितेंव त कुछ अलग ही बने रहितिस, यूट्यूब असन ही दिखे रहितिस पूरा, लेकिन मैं नहीं बनाया हूँ, ये सब चीज बस ला लिखे हूँ, तेकर सेती इसने हे बे। तो फिर तो संगवारी हो, आप मन ला बहुत बहुत धन्यवाद कि आप मन ह 5000 सब्सक्राइबर करे हो इतना जल्दी। और यकीन नहीं होवत है कि आज हमन ह 5000 सब्सक्राइबर के खुशी में केक काटत हन। मतलब रिहिस हे कि हो जही सब्सक्राइबर ऐसे करके, लेकिन अतका जल्दी होही के यकीन नहीं रिहिस खुद भी। सोचे नहीं रहे, सोचे नहीं रहे, तो आप मन, हाँ, के ये बहुत धन्यवाद। धन्यवाद। अउ आप मन देखते हो तेकर नाम से ही ये सब चीज हो पाए, अउ आप मन नहीं देखते हो त ये कुछ नहीं है, है ना? अउ आप मन के सेती ही हमर अब चालू हो गए हे बे, हमन कहीं भी जाथन त बोलथे कि श्रेया हरे ना, ई है, ओकर पति हरे ना, ऐसे करके। अउ माँ के तो ज्यादा फायदा हो गए एकर मइके में, जय जोहार के सब कोई हा। तो संगवारी, सब चीज आप मन के बदौलत हरे, तो ये केक हा आप मन के लिए हरे। कैसे, तो कुछ बोलना चाहता है? बहुत बहुत धन्यवाद संगवारी हो, जेन आप मन हमार 5000 सब्सक्राइबर पूरा करे हो अतका जल्दी। ऐसने करते रहो आप मन हा। तेरे श्रेया तो 5000 सब्सक्राइबर पूरा हो गए, तेरे से गिफ्ट देवत हा। हाँ। ये इसने छोटे गिफ्ट है अभी। हाँ। 5000 के, 10,000 हो जाही तो तोला एक ठो कैमरा दूँ। सच में? सही से। तो देख ले रहा संगवारी, 10,000 जल्दी से कर दो, तहान आप मन ला मस्त कैमरा में व्लॉगिंग देखे ले मिलही। तो फिर मजा आही। और धन्यवाद, एला मैं बहुत दिन से देखत रहे हूँ लेहूँ कहिके, लेकिन मंगावत नहीं रहा, लेकिन ये ह मंगा दीच। धन्यवाद दादा। तोला कैसे लागत, मा 5000 झन मन देखथे हमर? बहुत बढ़िया लागत। जय जोहार, बने रहो। तो चलो संगवारी हो, काटथन। इसमें बने रहा, बहुत बनाए बढ़ाए। तो संगवारी हो, धन्यवाद आप मन ला कि आप मन के सेती ये सब चीज हो पाइस हे। अउ सेलिब्रेशन देख के आप मन ला मजा आइस होही ये टाइम 5000 सब्सक्राइबर के लिए। मोला तो बहुत बड़े फैमिली लागथे ये मन हा, 5000 झन देखथे मोला। तो ये सबसे पहला केक आप मन के लिए है। संगवारी हो, सबसे पहला केक आप मन के लिए है, आप मन जल्दी से खा लो। तो वो खाए। धन्यवाद। चलो। मोर माँ जी दे, ये दे। ओहो, खा ले, कुछ नहीं हुआ। तो धन्यवाद संगवारी हो, बस ऐसे ही एकदम अच्छा लागथे। अउ मैं बनावत रहूँ ना, तो मोला खास नहीं लगत रहिसे, अउ अब्बड़ दिन बाद खाए हँव, त मोला एकदम अच्छा लगिस केक। अउ सब झन बर काटत हवँ दे बर, काटे के मन नहीं लागे तेला, एकदम अच्छा लागत हे, लेकिन काटत सब ला। तो ये लो, बड़े बड़े लागिस। ये सब बर चॉकलेट केक। चल, मैं बनवारी खा लेबो। नहीं तो मैं ऐसे खा रहा हूँ, नहीं। दे दे माँ, लगा दे। फोन लगाओ यार माँ। आहूँ कहिथे? आहूँ कहिथे, अरे।